अरे यादी तगा अरतां पेनकुन पुटुस्तोर। समदिरकुन जय सेवा। नेंडु मम्मटु कुमरम भीम जिल्ला तिरियानी मंडल गडलपेल्ली वायवल आता। मावा रायताड़ सूड़सेर मंते, मावोर पटेल साहब दुर्वाल, गडलपेल्ली तोर पटेल, अनि तना नैतम माधवराव मावोर दीक्षा गुरु इगे, जंगो लिंगो गण संस्थान। नेंडु बाईना, नेंडु इगे वायवल आता। इगे बतल चरित्र इत्तेके गडलपेल्ली तगा कटमुंडा। हाँ। कटमुंडा इत्तेके पांडी कुपार लिंगो इनु यादितल तेन्नेके इगे रोकी की बतलो तानलासी इगे चरित्र मंता, तानलासी इगे वायवल आता। इगे बतल इत्ते काल करसी नारेल वच्चेर मंतोम। ते इदु बाई पेन आंदु, दुर्वा रामु मावोरु मामल मत्तोरु, ओरु मारतोरु। तनिनके दुर्वा सित्तुरु, मावोरु संगी बाटो मंतोरु, सुड़वल, अनि मावा बाई। ते इदु पेन इनवल बस्केडलो वेडिल्कनल वेडिल बस्केडलो वासेर मंता बेरे। तमो मामल मनेगडलो ऊरगडल बस्केडलो ताकसेर मंता। अनि मला सिडमुर गिर मंता गे। मावोरु सिडमुर पेरसा पेंदोरु पाटलाल केशवराव पटेल। ऊरा गिर इगे बस्केडलो मीरे मासी मंता इंजेर तमो वेहतेरु। ते नेंडु गोंडी धर्मत बद्दैते मंतयो मावा जंगुबाईना नेकी नेम इनवलु बस्केडलो वेडिल्कनल ताकसीसेर मंते। नेंडु इच्चोर डगुरु मूर्ति इवु समदी पूस महानता बदनेकी मला आमुस पुनक नेंड आमुसे मंता। ते नेंड इगे वासी मावा आती इगे ऊसवालु समदी इद कार्यक्रम कीता। ते इदु मावा गोंडी धर्मता नेकी मंता आमुस पुनकुन वासी, सड़ा सित्र कीवाल, ऊसवाल समदी कीवाल। इदु ताकसीसेर मंतेर, इदु दुसरो, इदु सिस्टम दुसरो धर्मतगा सेल्ले। ते नेंड इदु बगा गिरे नार नाटे ईतल मावा व्यवस्था मंता। अनि मावा कपड़ी गिरे, मला अदु टोरिनगा इदु, मला कोडा, इवु समदी मला इगे जेंडाता गिरे नेलेंज पोड़दु, इक्की गिर सूड़ांतिट इद गिरे जेंडाता गिरे नेलेंज पोड़दु हिनो। मावा गोंडी धर्मतगा इवु निशानक मंता, अविकना गिरे बतल इनवल ओड़की मासी मंता। अदे इद गडलपेल्ली तगा पांडी कुपार लिंगु मावा गोंडी धर्मतुरु, ओरिगे इगे असके कलिवेलनेके बतैते मा यादितल तेन्नेके इगे वासी बतल कीतेर इनवलु, बतल कीतेर इनवलु ना तना आतरम माधव नैतम। बता, सॉरी, नैतम माधवराव दादला अंतोर मावोरु, नालुंग वेन्नोरु, तना दीक्षा गुरु। इदु बतल जरगता इगे गडलपेल्ली तगा पांडी कुपार लिंगो आई, उंडे बद गिर आई, तान गुरिंची वेहाड़दु। जय सेवा, नन्ना नैतम माधवराव, अनि गोंडी धर्म गुरु पांडी पारी कुपार लिंगो बेरनकी इदु गडलपेल्ली नाटनगा, अरे गडलपेल्ली नार इनवल बारी, तानकु गडलपेल्ली इनवलु बारी पोरोल वाता, बतल इनवलु इवु, अनि इदु पांडी पारी कुपार लिंगोना बेरनकी पूस महीना तेना सरित, दिवसुनु पूजा कीवाल मंता, ते बारी कीवाल बहाने कितेके, परंडे कड़ा कोया पेनकुन बेरनकी यादी तगारसी मतुनके पांडी कुपार लिंगाल अवेकना बेरनकी पता कीसेरे, कीसेरे, कीसेरे वानेके असके बेरनकी सीताघाट ननकु इंदकु बोर्द तेनकु सीताघाट इनवल मता मंता इनकेड़गिरे, अद सीताघाट नगा वासी ओडनगा निलतोर, तेके अगा गिर इनके कटमुंडा इंजेके सीताघाट नगरे, सीताबूडु नेटवेरी गिर मंता मुंडा। अगटल बेरनकी डुवल बंडा नेनकु इंदक पेसिसिकुनु जोरम नेनकु वातोरु। आने इगे गडलपेल्ली तगा गादाल कोडा तगा उच्चुकुनु बेरनकी गडलपेल्ली इदु नाटनगा वासिकुनु रैता काड़की गादाल कोडा ते वाता काड़की बेरनकी गडलपेल्ली इंजेके नार तेनकु वाता। आने इगेटल बेरनकी इदु कटमुंडा इंजेके मंतंग इगे, अव कटमुंडा नगा सोत्तुनके बेरनकी अगिंदुड़ जंगो रायताड़ आगास दिना दिवे लागता, अने जंगवेर रायताड़ ता बेरनकी भेटी आता। अस्के पहांडी कुपार लिंगनकु ओरु पहांडी कुपार लिंगल अनिकुन बेरेनकी जंगुवेन रायताड़गा वड़कतेरु। कट्टुदिट्टु तांग गोष्टी वड़कता काड़की नेटवेरी कट्टु मुंडे इंजेके बेरेनकी अगा निवड़े मासी मंता। नेंडु इदि लोदितां पेन गिर बच्चों गिर दानों बती पहले कट्टुमुंड तगा सोंजिकुनु अगा डारी बेली कीसिकुनु अगटल आतुनेके बेरेनकी अगा पावन मड़ग इंजेके इनके समदी पेनक अगा सोंजेर मंतांते। अदु इगे कट्टुदिट्टु वड़कतेर अनिकुनु अदु कुड़िडगा सोंजिकुनु बेरेनकी येर तुंगतेर ते पावन आता। ते पावन आता ताड़की ऊरु अदेन पावन मड़गु इंजेके नेटिवेरी चरित्र तगा वेहचेर मंतेरु। अद प्रकारम नमोट गिर इनके इगे पूस महीना सल्ले गागरता पहांडी पारी कुपर लिंगना बेरेनकी पोरोडे ताना पूजा अनि कीसेरे सेवा भावना कीसेरे नेटिवेरी इदन मन ताकुसेर मंतोम। जय सेवा। इद मावन नावुरु अकुर मामलिरु ननी उरा साड़े नांदोन दुरूरा, बेरेनकी बाई पेनांदु। अदु ऊरु मावुरु मूरियल ताकुसेर मत्तोर अस्केडल गिर नन सूड़सेरेन मंतन मूरेनल ताद मूरियल ताकुस्तोर ताद मूरियल रेनके तना नाक साड़े मारे आंतोरु इंग ताकुसेर मंतोर। नमोट इनके आन अर पांजित पूजत बतल तेर बती इन करुम करुम मंजिकुनु वरनकु वरोर तोड़गा इन मंजेर मंतोम। जय सेवा। दादल कोड़ा तगोची, आता काड़के गड़ेल पेली। हाँ, हाँ। अच्छा, अर्थम मंते ता। इगे मला बच्चों साल के बारी चरित्र वेहपरु। वेहते अर्ध साल ना रे। मारे बाते रोज, उदा बेग बता कुसरी वेह। अद बान पेंद कृपा तने अंड आमुसर दिनमने। हाँ, राइट। माड़ा दाड़ा बावे आमुस, तेरनी बावे आमुस, तेन पारी की माड़े जे पाटा वेवड़ी तम्मंद। आतल दिनम मुन्नेटी, निम्मी बेटे माय मड़ने कोन, तेन बेरेनकी दर्शन मड़नी, रंड गोष्टी वड़को डगवाता। हाँ, बराबर। चोकोटना। चोकोटना गोष्टी। अंदकाक बोना मंताई। अदु कनक। कनक। पेरसा पेना। पेरसा पेना अंदा। हाँ। इवाल वेहा मंजे, बस इन पीस मनंता। अहन कीसी। इत्तेके तिरियानी इनवलु इके माकु आसिफाबाद डिस्ट्रिक्ट नगा तिरियानी मंडल इनवल मंता। अद मंडल तगा तिरियानी इंजेके तानक बारी पोरोल वाता इत्तेके ओरु अगा नरसिंहराव मोक्षल मत्तोर, नरसिंहराव मोक्षनोर गिर उंडे डगुर ऊरोर तादोर पेपी ओर मोक्षलु ऊरु बरेनकी उंदी बयन तुंगतोर। तोतुर बहाने इंजेके इत्तेके उंदी तुंग तुंगमाड़, उंदी तुंग तुंगमाड़, रेंड मूंद जानी गिर तुंगदिर हान, मूंद जानी बैलेकुन तुंगतोर। ते मूंद जानी बैलेकुन तुंगतोर ओर असके तानकु तिरियानी इंजेके पोरोल वाता अद नाटकु। अनि अद तिरियानी इनवले इनके तान तिरियानी इंतेरु। ओर मोक्षाले बेरेनकी अके पजा इनके नाटुन पजा श्रीरामलायम गुड़ी मंता, तान पजा बेरेनकी इनके गड़ी मंता, नालु मूला नालु मंता, नडुम दीरिते सोनवाल सरीव गिर मंता, आतल गड़ीता जागा तगा बेरेनकी ऊरु पूजा पुनस्कारल समदो कीसी नेटि वेरी अगटल ताकुसेर मंतेर। अदेने इनके मनवलिर पीलकु बच्चर चुर ताकुसेर बेरेनकी श्रीराम नवमी गी ताकुसवाल तान वलनने अनि तिरियानी इनवल पोरोल वायवाल गिरे ओर मोक्सना बाईकना पोरोडेनके अद वाता इंजेके विडिलकु वेहता इदु केंच। पोड़ रह का वीडियो देन से। Video, video. जय सेवा, इदु कनकलिरा गडलपेलिता पेरसा पेनकना सत्तिकना इदु मावा दिसर मंता, इते भीमल पेन मंता। बोज्जाबली, हले, इदु बोज्जाबली। सूड़सेर मंता, इदु बोज्जाबली। सूड़सेर मंता, भीमल मंता, इदु बोज्जाबली। ते पिरु बाहरी वोतेके पिर गिर वांता बरे, पिर गिर आपुसवाल, वायुसवाल इदु पेन कींता बरे, तेना चोर डगुर महिमा मंता। इगे पांडी कुपार लिंगुना इगे मंदिर तगा वायवाल आता। अके मनवाल बेरेनकी ओर राय सिडाम। ओरेनके बारी हके। टाक मंतरे। नेंडु गडलपेली नाटु, नाटेन रोपो पहांडी पारी कुपर लिंगो ना कटमुंडा अनि सलेघागरता जागतगा नेंडु मावोरु दादलु मताड़ीगूड़ा तलगिरी उट्नूरु, मताड़ीगूड़ा तलगिरी विसामराव दादल आंतोर माकु। ओरु मंगमो नमो नैतमोर बती मम्मोट उंदी सग्गा। इनके ओरु नेटा माड़ा दाड़ा बावे आमुसु, आमुसुन दिनमने बेरेनकी नेंडु मावा नाटे वायवाल आता अनि पेंदा आशीर्वाद मता ते नेंडु इद जागतगा वासिकुनु बेरेनकी बहन बहन तेना बतल कीवाले इत्तेके रंड गोष्ठी वेहवल वक्ति तगा वासेर मंता इत्तेके पूस महीना ता रोपो बेरेनकी इंतक मोदले दुरूरा बाई पेंदगा वड़कवाल आता की अदना लेकते इदु सलेगागरा अनि पहांडी पारी कुपर लिंगो जंडा कटमुंडा मुट्टी पूजा इंजेके पूस महीना तगा ताकुसेर मंतोम। सिले सिले तेगनु 15-16 साल नगा वाता ताकुसेरे। इत्तेके इदु ताकुसवाल मंजे बहाने तेके इंतक मोदले वेहवाल आता की पहांडी पारी कुपर लिंगाल परंडे कड़ा कोया पेन्ना बेरेनकी पता कीसेरे पेसितोर अनि वानेके वानेके बोर्द सरी वासिकुन बेरेनकी सीताघाट इनवाल अगा वासिकुनु जुलुकिन निलतोर, निलत जागतगा बेरेनकी इनके गिरे सीताघाटना सीताबूडु कटमुंडा इंजेके मंता। अगटल बेरेनकी एनी गसरे मायवल इंजेके मंता। अनि जोरम ननकु, जोरमना जागतगा वासिकुन बेरेनकी अगा जरसी निलत जागतगा इनके अगा गिरे पेनकना वस्ती आता। अगटल बेरेनकी अदे पकत पीसिकुन बेरेनकी इदन गादाल कोडते उच्चिकुनु वासी इद नाटनगा जागतगा बेरेनकी इन कादुनु, इनु गादल कोडतुन निपुस्तरने कालुस्ता काड़की इनके इद नाटना पोरोल बेरेनकी गड़ेल पेली इंजेके वाता। अनि अगटल बेरेनकी इदे सरी हीन पेसिसिकुनु इके उंडे गिर मंता कटमुंडंग इंजेके, अद कटमुंड तगा सोंजिकुन बेरेनकी अगा सोंजि निलतोरु। असके अगिंदुड़ जंगो रायताड़ता बेटी बेरेनकी ओनकु पांडी पारी कुपर लिंगोनकु जंगो रायताड़ता बेटी आता। अनि ओरु पांडी कुपर लिंगन जंगो रायताड़गा कट्टु दिट्टुता गोष्टी वड़कता काड़की कट्टुमुंडा आता। अगटल बेरेनकी उचुसक सिड़ई सरके मातुनिकगा येर तुंगल उंदी कुड़ेर मंता। अगा सोंजिकुन बेरेनकी येर तुंगता काड़की पावन आता। अदेन बेरेनकी नेंडु पावन मड़गु इंतेरु। कहीं पेनकु अगा वासिकुन आंगुराष्टन आसेर मंतंग इनके पूस महीना आई, सट्टी महीना आई, सट्टी महीना बेरेनकी मेमली पेनकु, पूस महीना बाई पेनकु, अनि बावई महीना बेरेनकी पेरसम पेनकुना हीन आंगुराष्टन इनके आयवल जागतगा मंता। इदु मुम्मट पूस महीना बेरेनकी इदु सल्ले गागरा पहांडी पारी कुपर लिंगोंडा बेरेनकी अर साधुनकु ताकुसेरे मंतोम। जय सेवा। पानगटल पीसी, वासी, इगे पूजा पुनस्कार कीसी मल्ला वोयवा। सल्ले गागरा तो। हाँ, सल्ले गागरा। Okay, okay. इवे कटमुंडंग इनोले। हाँ, चिवे। अदे चुटकने। हाँ, हाँ। अवे दोहवाले। अवे। अचड़ा। हाँ। अद कट्टु। कट्टुमुंडा। अरे, ऊसा ऊसी मत्ता। वाचने मला पूना कीतोम। हाँ। इवकन कट्टुमुंडा इंतेर। हाँ, कट्टु दोस्ती मंता काड़के कट्टुमुंडा। अद रेंगते, हाँ, रेगा। केड़ा तक गिरेगा अंत। हाँ। आकड़ी गिरी गेंतु मंता। इगे गेंतु। हाँ, गेंतु मंता। हाँ। ओके। बस। जय सेवा, मम्मट इनके कुमरम भीम जिल्ला, तिरियानी मंडल, गड़ेलपल्ली तगा मावोर गोंडी धर्मगुरु पांडी कुपार लिंगोना इदु कट्टुमुंडा इंजरेगे तना मावोर दादल वेहतोरु। इदु तानगगे इके पावन मड़ग मंता सोत्तके तना वेहांतोरु। इगे वायवल आता समदिरकुन जय सेवा। जय सेवा। पांडी पारी कुपर लिंगोना तीजुवानके बेरेनकी अद सल्ले गागरतुन पीसी इगे वासी पावन मड़गु इंगे दाकोमु। अदु जागतग वासी अगटलु इगे वासीकुन बेरेनकी कट्टुमुंडा आंदु। इगे वासी इगे डारी बेली कीसीकुन इगे पांडी पारी कुपर लिंगोना बेरेनकी अगा झंडा मंता अगा गिरे नारियल उत्पत्तिता पूजा कीसी सोंजिकुन बेरेनकी इदु पूस महीनाता नेकितुन ताकुसवाल। इदु जागा बेरेनकी कट्टुमुंडा इंजेके इनवालु इचुड़ा इदे जागा आंदु। इदु जागातुन चूड़ट। जय सेवा, जय जंगो। इदु गंगा वोडना मसेमाल। गंगा वोडना मसेमाल। हाँ। पावन मड़गना। हाँ, पावन मड़गना, गंगा बोलता। दरवाजा कावली, बाई पेंदगा बानो। हाँ। बाई पेंदगा बानो, दरवाजा तगा, बेरेंकी बाईनकी एदुरु मसेमल मंतके। अद वेसी। अदेन वेसी दिनके पावन मड़गनगा, हाँ। इनके एवेला बोदी वेला काली कंकली बये वेकुन बेरेंकी, ये सेलड़ी एड़ो, जलमातलेक मनवाल, जलमातलेकुन कावली मनवाल बेरेंकी, आतल इदु मसेमल, सेलड़ी एड़ो मसेमलेक नगे दुंदी मसेमलेक रखवाल इंजकुनु पांडी पारी कुपर लिंगो अद नेटी वाता नेटी इरता जागना। जय सेवा। पावन मड़गनगा के संजर मंतम। बतांग बतांग वेलेन वाही की तब चुटकी इंते। मोत्तम येलेन कायदा है। तारा नेरा न सोड़िया। चुटकी इंते रे। हाँ। चका चाहके मंता करम करम दा कर दे टा। चिर बसकड़े पड़ना है चाहके मत। हाँ, पड़ना है। चाहके तो रूप। इके पेनकना वातुर। वातुर। हाँ। Okay, okay. मुच्ची मते चाहके तो रूप बगा दिसा। दिसा, दिसा। लेकिन खगा। हाँ, दिसा। कैमरा तगा दे हड़े तान। Right, right. जय सेवा। नेंडु बावैता आमसुन्नेटी इदु आसिफाबाद डिस्ट्रिक्ट कुमरंभीम तिरियानी मंडल त्रोपो पावन मड़ग इनवलु बेरेंकी गंगा बंगस्तानमनगा नेंडु वायवल आता। इनके अदु मोट्टमोदटगा वातटु तड़िदगा ओडनगा वाल तान मसेमल इत्तेर अनिकुनु अगटल बेरेंकी इगे वासी इनके इगे सुड़वलाता इवु पेनकु बेरेंकी तच्ची तच्ची उंडे बोरे इरलेनु, येलनेनु वागे मायवा कातके तच्ची इर्तंगांदुंग अवु। अनि अगटल बेरेंकी इदु बोरे मावुर निवोद पवदन जागा अनि गारका सारी तुंके तरोरु इनके सूड़तदु चाहकी बनता अगा निवोद पवद तुंगवाल। अनि इदे सर्दुनु इनके माक सोनलेनु बतलैते पिरु वासिकुन बेरेंकी वेल्ले मट्टी तुन तच्ची वाटसी, सिलेते अगयनल गिर सोंदोम बती इके बेरेंकी अगा मंता येर तुंगवालु पेन बातल गिर बावे मायना गिर वाई बातल गिर यदि गिर मने बती आतल स्वच्छमैन किनान बेरेंकी आतल येर मनंता अद जागतगा येर तुंगसिक नेन वासी इद जागतल बेरेंकी इदु लोदितां पूरा इयनगिर आठ पेनकना मरेंकी पेनकु इद सदुरुत्त जागा बेरेंकी इदु मोत्तम इके पेनकु मनंता बावैत आमसनगा पेर्शां पेनकु अनि पूसमैन बेरेंकी बाई पेनकु अनि सट्टीमैन बेरेंकी भीमली पेनकु इदन आंगूर अष्टनायवा जागा।